हाँ। लो, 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 लो। चल हट। कोनो देख ले। लड़का बोल रहा है सूट नहीं कर रहा। दोनों तुम ही बोलो। मैं एला एकरे सेती बुलवाए हूँ कि पूरे पिक्चर में गाने में मैं यही बोले हूँ, "चल हट, कोनो देख ली, चल।" अब एक बार तो बनथे ना कि यहाँ बोले कि कोनो देख ली, थोड़ा लजाए या बनथे थोड़ा लजाना। हाँ। तो बस पिक्चर देखे बर मत भुलाहू, 13 मई से आपके नजदीकी सिनेमाघरों में पिक्चर लग गए हैं। चल हट, कोनो देख ली। दिलेश साहू, सुपरस्टार। कुछ अलग, कुछ अलग, बिल्कुल ये अलग है। और आप मन ला 100% ये फिल्म पसंद आए, गारंटी। सबो संगवारी मन ला सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी लगभग 60 स्क्रीन में रिलीज हो गए चल हट कोनो देख ली, जेन फिल्म के डायरेक्टर सतीश जैन जी। और एकर फिल्म के दर्शक मन ला बहुत मतलब इंतजार रहिथे। और ये फिल्म अभी पब्लिक रिस्पॉन्स बहुत अच्छा मिलत हे और बहुत मैसेज अच्छा है फिल्म में। बिल्कुल आप सब अपन नज़दीकी सिनेमाघर में जाके देखो और अपन मया दुलार दो। 13 मई के नज़दीकी सिनेमाघरों में आप मन के पिक्चर लग चुके हैं। आप मन के फिल्म में चल हट कोनो देख ली। और सतीश सर लास्ट टाइम भी बहुत बड़े सुघर बढ़िया फिल्म लेके आए रहिस हे और इस बार भी वो बहुत अच्छे फिल्म बनाए हैं। साथ ही साथ छोटे लाल जी प्रोड्यूस करे हैं, बहुत मेहनत से ओमन पिक्चर ला बनाए हैं और हम मन भी बहुत मेहनत करे हैं कि हमर पिक्चर अच्छा बने, हमर दर्शक मन ला पसंद आए। हमर सबके टीम के डायरेक्टर से लेके सबके बस एक ही टारगेट रहिथे कि पिक्चर बस हमर पब्लिक ला पसंद आए और उम्मीद है कि पिक्चर जरूर पसंद आए। फिल्म ला करे से पहले मोर जब सतीश सर से बात हो रहिस, तो फिर वो काफ़ी तर डांस ला लेके बात हो रहिस हे कि मोला डांस बहुत अच्छा चाहिए, काबर डांसिंग ही सॉन्ग है। तो ओकर लिए मैं 1.5 से 2 महीना करीबन डांस क्लास ज्वाइन करें और ओकर रिपोर्ट बहुत अच्छा मिलत हे और पब्लिक बहुत एंजॉय करत हे। दोनों के तगड़ा एक्सपीरियंस रहिस हे। हमन दोनों एक ओ दरी, मतलब वो जब शूट चलिस हे तो वो टाइम में हमन एक दूसरे ला बहुत सपोर्ट करे हन। मतलब जब मोर डायलॉग हे तो प्रॉपर लुक बर ये ह मोर बर खड़े हो जात रहिस हे, और जब एकर शॉट लगथे तो मैं हों कि चल मैं खड़े हो जात रहिस हूँ। तो जो हमन दोनों झन वो टाइम में हमन मतलब ऐसे सीन ना ओकर बर भी ये नया करेक्टर रहिस हे, मोर बर भी रहिस हे। और वो करेक्टर ला मतलब अगर यहाँ हमन एक दूसरे ला सपोर्ट नहीं कर पाते ना तो हमन अपन बेस्ट नहीं दे पाते, तो हमन दोनों झन 100% दे हे। और वो आप मन ला वो सीन में हमर दोनों झन के मतलब एक ऑटो वाला के, एक पढ़े लिखे लड़की के एक नोक झोंक दिखत हे। सबो दर्शक संगवारी मन ला हमन बोलबो कि फिल्म तो सब सिनेमाघर में लग चुके हैं, आप सब जरूर देखो। और बहुत झमाझम फिल्म है और धमाकेदार फिल्म है और पैसा वसूल फिल्म है। लगभग अभी हमन सबो जगह जाने वाला है लगभग। चल हट। हाँ। लो, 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 लो। चल हट। कोनो देख ले। लड़का बोल रहा है सूट नहीं कर रहा। दोनों तुम ही बोलो। मैं एला एकरे सेती बुलवाए हूँ कि पूरे पिक्चर में गाने में मैं यही बोले हूँ, "चल हट, कोनो देख ली, चल।" अब एक बार तो बनथे ना कि यहाँ बोले कि कोनो देख ली, थोड़ा लजाए या बनथे थोड़ा लजाना। हाँ। तो बस पिक्चर देखे बर मत भुलाहू, 13 मई से आपके नज़दीकी सिनेमाघरों में पिक्चर लग गए हैं। और फाइनली दूसर बार हमन स्क्रीन में आप मन बर आए हैं और ए दरी बहुत धमाकेदार रोल में है दिलेश जी और महू। तो आप मन ये पिक्चर देखे बर झन भुलाहू। और साथ ही साथ बता दूँ, हमन तो हीरो हीरोइन हन ए पिक्चर में, लेकिन साथ ही साथ ये पिक्चर के मेन हीरो हीरोइन तो हीरो के माँ है और मोर जो पिताजी के करेक्टर करे है वो है रजनीश झांझी जी, अंजलि जी। तो ओमन ला मतलब आप मन जरूर देखो। हाँ, ओखर मन के ही दमदार रोल है। हाँ, हमन में ये चीज़ ला एक्सेप्ट करूँ कि हमन सेकंड लीड है, ओमन मेन लीड है। तो जरूर आप मन देखो, क्योंकि ओमन के करेक्टर में बहुत मजा आही आप मन ला देखे। जम्मो संगवारी मन ला मनीषा के जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। सबसे पहली तो बात कि नारी प्रधान फिल्म है और बहुत ही अच्छा कैरेक्टर दिखाए है और एमा मतलब कैसे नारी प्रधान, मतलब कि बतात हव, एक नारी है अपन जोन होथे, देख दबदबा में आथे, जब नारी बोलथे ना शक्ति के रूप भी बन जाथे, तो एक प्रेम के रूप भी दिखाए, एमा माँ के दिखाए, जेन अपन लइका बर कुछ भी कर सकत हे, तो वो ओखर बर जगह से लोग बाग से भी लड़ सकत हे, तो वो चीज़ एमा दिखाए गए हे। और ये फिल्म में मतलब कंप्लीट मसाला है, शहर के मसाला भी दिखाए है, तो छत्तीसगढ़ के हमर कल्चर भी दिखाए है, जैसे चूल्हा फूंकते हुए दिखाए गए है। चूल्हा फूंकना हमर परंपरा से पहले चले त आत हे छत्तीसगढ़ में, काबर कि गैस चूल्हा नहीं रिहिस। हाँ, खाना चूल्हा बनाए, वो में सब्जी मिठाथे घलो कहिथे, तो वो चूल्हा फूंकते हुए भी दिखाए है एक शहर के बेटी, त वो सब चीज़ आप मन ला देखे ला मिलही फिल्म में। और वो किरदार तो आप मन देख लियो और बतात हव कि चुलबुला है, रोमांटिक सीन, हाँ, हावे थोड़ा सा। हाँ, तो दर्शक मन, आप मन देखे हा, थोड़ा सा हीरो के साथ मोर एक चुलबुला कैरेक्टर है। अब्बड़ अकन गुलाब जामुन खाए हँव मैं हा। वो पिक्चर के मैं स्टोरी बतात हँव। जब मैं रहे, बिकट गर्मी रहे और दोपहर के सीन लगे रहे और हमन ला ओतका बेर मीठा खाना रहिसे, तो बोलथे मीठा खाए से मन प्रसन्न हो जाथे, लेकिन ओतका बेर हमन ला मीठा खा के मन प्रसन्न नहीं हो गे रहिसे। मन, हे भगवान, अउ कतका कन गुलाब जामुन खाए ल पड़ही, ऐसे रहिसे। अच्छा, गुलाब जामुन जैसे खतम होइसे, तेकर बाद एक कटोरी हलवा आ गे गाजर के। पसंद के सब डिश, दोनों चीज़ मोला बहुत पसंद है, लेकिन वो समय सिचुएशन ऐसे रहिसे कि जरूरत से ज़्यादा मिल गे रहिसे, तो अति सर्वत्र वर्जयते बोलथन ना, तो वो अति चिकन हो गे रहिसे, तेखर से तइसना मुँह हो गे रहिसे। सबसे पहली तो सतीश सर जेन हवय हमर, वो नाम के मोहताज नहीं है, और सर के साथ हमेशा कुछ कुछ करे ला मिलथे, सीखे ला मिलथे। और सर एक नेचुरल थीम देथे। हमन का करथन, कभी कभी जेन नेचुरल एक लड़की बोलथन या फिर एक गाँव के लुक है, जेन नेचुरल चीज़ होथे, तो सर कोशिश करथे कि वो नेचुरल चीज़ ह उभर के आवे। चेहरा है तो ओकर चेहरा के ऊपर एक एक चीज़ ला, कॉस्ट्यूम ला, कपड़ा लत्ता, सब चीज़ ला सर पहनावा, हर कोई के एक चीज़ में गौर करथे। हाँ, हर कैरेक्टर ला सर उभार के रखथे, हर कैरेक्टर ला ध्यान, ऐसे नहीं है कि सिर्फ अपन जेन मुख्य मुख्य कलाकार है तेन मन ला ध्यान दे। सर हर किरदार ला एकदम बखूबी देखथे और ओला मतलब डिज़ाइन करथे। तो सर के खासियत ये बात है। और हर कोई के डायलॉग, जैसे हमन बोलथन ना, डायलॉग बोलथन तो एक्स्ट्रा लगा दे, सर के पूरा ध्यान रहिथे कि ये एक्स्ट्रा बोलत हे, तो सर बिल्कुल बोलथे, "नहीं, नहीं, ये नहीं, ठीक से बोलो।" तो सर वो चीज़ से मतलब बोले सकत है कि एकदम पारखी नज़र है सर मन के। मोर लिए तो बहुत बड़े अपॉर्चुनिटी है कि मैं सर के साथ, सर मोला याद करथे और मैं सर के साथ काम करथों। बस हमेशा सर के साथ काम करों, यही मोर सपना है। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोला बहुत खुशी के बात है कि सतीश सर के साथ काम करे के मौका मिलिस हे, एंड धन्यवाद सतीश सर ला बहुत सारा। और बस, thank you. Hasdeo बर सबसे पहले तो हाथ जोड़ के अपील है, हमर ऐसे भी रोड बना के हमन अपन मतलब पेड़ ला काट लेन, ठीक है, सुख सुविधा बर जरूरी है, लेकिन अगर मैं आपसे निवेदन करत हूँ, अगर जरूरत नहीं आत होही तो हमर जंगल ला मत काटव, काबर कि जरूरत है तो अगर जरूरत बर ही किए जाथे। हो सकत है वो कोनो के जरूरत होही, लोग मन के नीड होही, तो हो सकत है, लेकिन आप कोशिश करो, अगर ओखर बिना, पेड़ काटे बिना भी आप मन के काम हो सकत है, कोई दूसर जगह कर लो, काबर कि कई जगह बंजर जमीन घलो पड़े है हमर यहाँ, कहीं हरियाली ला बर्बाद मत करो, नष्ट मत करो, मोर अतके अपील है। कैसे लगिस फिल्म? मस्त है। आज ही अच्छा लगिस। एती आ, एती आ, एती आ। हैं? एक नंबर। ड्रामा, एक्शन पूरा भरपूर है। मजा आया। एकदम बहुत मजा आया, फुल मजा आया। कैसे लगिस दीदी आप मन ला? लगिस हे, अच्छा है, जोरदार है, मस्त है। कहाँ ले आए आप मन देखे बर फिल्म? सट्टू से। अच्छा, गीत संगीत कैसे लगिस आप मन ला? गाना मन कैसे लगिस? बढ़िया है। एकर पहले वो एक ठो फिल्म आ रही सतीश सर के, वो फिल्म देखे बर आए रहे आप मन? ठीक। नहीं, अच्छी movie. Action, drama, thriller, action and all are involved in this movie. और खासकर मुझे तो ये मूवी बहुत अच्छा लगा, उसकी जो कॉमेडी थी ना, और ड्रिंक टाइम में मौसम की। फर्स्ट टाइम मेरा ये छत्तीसगढ़ मूवी है, तो मेरे को भी काफ़ी अच्छा एक्सपीरियंस लगा ये मूवी देख के। Thank you, thank you so much, thank you. बता, कैसे लगिस पिक्चर? बढ़िया लगिस, एकदम जोरदार पिक्चर है। का का अच्छा लगिस, जैसे ये करके बता ना यार, का का गीत संगीत? तो हर पिक्चर में वही देखे मिलथे, खाली वो जमीन ला बेचना, वो जमीन में बेचना, खाली वो जमीन ला बेचो, भट्टी खुली, मॉल खुली। हाँ। एकर अलावा कुछ देखे तो मिलत नहीं है फिल्म में, हर फिल्म वही है। ये फिल्म में का मिलिस त? ये फिल्म में भी वही है, कुछ कुछ नया देखे मिलिस हे। अब आप मन देखो तभी पता चली कि फिल्म कैसे है। धन्यवाद। तो तोला कैसे लगिस? मोला तो बढ़िया लगिस, जोरदार लगिस, और टिकट लूँ और देखूँ। राइट, क्या बात है, ऐसे है, सुपरहिट, एकदम सुपरहिट। धमाल है। बहुत बढ़िया लगिस मोला, जंगल में। का बात लगिस? फिल्म कैसे लगिस दीदी? ये लगिस हे? नंबर वन, बॉम्बे यही है, छत्तीसगढ़ में बॉम्बे है। क्या बात। पहला फिल्म है जो सुपरहिट हुआ है। नंबर वन। मजा आया? एकदम मजा। मिर्च मसाला सब है? सब चीज है पूरा। काफी अच्छी स्टोरी और डायलॉग जबरदस्त, शानदार। आना ही चाहिए। और गाने तो बहुत हिट। बहुत अच्छा। ठीक है। पिक्चर ऐसी बनना चाहिए। कन्हैया कुमार है, छत्तीसगढ़ के बारे में आज जो नेता मन ला, बाहरी मन ला जो सभा दिलेश साहू, आज हमारे छत्तीसगढ़िया बेटी माई है, जो मस्त रोल करिस। पूरा आज वर्तमान में जो नेता है छत्तीसगढ़ के, बाहरी होए, कोई भ्रष्टाचार के बारे में रिलेटेड है। बड़ी फिल्म निर्देशक फूलराज साहू। सबसे पहले तो बधाई दूंगा पूरी टीम ला कि बहुत बढ़िया काम हुआ है। चल हट कोनो देख ली, मतलब वाकई में फिल्म के डायरेक्टर राम रूप से लड़ी होते हुए सतीश जैन जी, तो पिक्चर हमेशा मेरा और सबसे बड़ा बात है कि जो काम है, वो सीखता है। कहाँ पे पब्लिक की पकड़ है, पब्लिक की हंसी मजाक, रोमांस, सब चीज़ डाले पिक्चर में। बहुत बढ़िया पिक्चर है। मजा आ गया। आप पूरा देखो, मजा आ गया। जम्मो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, फिल्म तो अतेक बढ़िया है कि मैं ओकर बारे में आप मन ला ज़्यादा नहीं बताऊँ, काबर कि ज़्यादा बता दूँ तो आप मन देखे बर नहीं। मैं तो ये कहूँ कि जब देखो ना तो पता चलिए कि फिल्म कैसे है। बस ये समझ लो कि जो भी टॉपिक है, जो भी विषय है, वो इतना बने है कि आप मन ला ये देख के ऐसे लगे कि आप मन के कहानी है। तो बस ये निवेदन है कि आप मन आवो और जम्मो झन अपन सपरिवार ये फिल्म ला देखो, एंजॉय करो। और हाँ, दूसर ला कहानी झन बताओ। अपन आज श्याम टाकीज में छत्तीसगढ़ी फिल्म लगे, चल हट कोनो देख ली। इतना जबरदस्त फिल्म है, आप मन एक बार जरूर देखा। अपन के पीछे देख सकत है, जनता मन बहुत प्यार दे है, इतना भीड़ है, देख के ऐसे लगिस बहुत मजा आई। आप मन देख सकत हो, एक बार जरूर आओ फिल्म देखे, बहुत जबरदस्त मिर्च मसाला एक साथ सब मनोरंजन। पैसा वसूल फिल्म। पैसा वसूल। ठीक। लाइक करें, फॉलो करें, शेयर करें और सब्सक्राइब भी करें।